सः अभिव्यक्तिया माध्यम खः। हलिमय् हरेक प्राणीया थःगु सः दु, हरेक सःया थःगु मू दु। ज्वजलपा, जि सबिना डंगोल। नेपाल भाषाया भाषा, साहित्य, संगीत, सम्पदा नाप संस्कृति ख्यलय् थःगु ज्वःमः दुगु सः थ्वय्काच्वनादीपिं हनेबहःपिं व्यक्तिपिनिगु सः छिकपिनिगु दथुइ ब्वयेगु छगू कुतः खः, ज्याझ्वः हलिमय् थ्वयाच्वंगु सः। थौंयागु ब्वय् स्वनिगःया थीथी विषयलय् सडकय् क्वहां वयाः थःगु सः थ्वय्काच्वनादीम्ह छम्ह अभियन्ताया नाप खँल्हाबल्हा यायेगु जुइ। वय्कः खः राजाराम तण्डुकारजु। झासँ वय्कःयात ज्याझ्वलय् लसकुस याये। ज्वजलपा। ज्वजलपा सबिनाजी। छितः ज्याझ्वलय् लसकुस दु। हस्, सुभाय्। राजारामजु, छिं थःगु म्हसीका गुकथं बियादी? जि खास 2072 सिकं न्ह्यः ला नितान्त थःगु व्यापार बिजनेस याः, अले चिचिनु समाजसेवा, समाजसेवा धइगु नं व नं सरसफाइ, रक्तदान, अय् जक छु याना जुयाम्ह। जब 72 सालय् भुखाय् ब्वल, हजुर। भूकम्प वल, अनं लिपा थ्व जुन संविधान जारी यायेगु धाल, अब संविधानय् नं गुकथं झीत चाहिँ नि ब्यू अधिकार धाःगु समेटे मयाः। र व जक मखु कि पोलिटिसियन, नेतात, राजनीतिक दलयापिं दक्व चाहिँ नि थ्व राजनीति जक लगे जुयाः संविधान जक धयाच्वन, तर भूकम्प वयाः उलिमछि छेँ दुं दु, उलिमछि झी देगःत, मखु ला, मठ मन्दिर, सम्पदात दुं दु, व वास्ता मयासेंलि अले उके टार्गेटेड जुयाः खास थ्व मुभमेन्ट भचा न्ह्याके माल धकाः जिपिं पासापिं छगू लुज मुभमेन्ट, दर्ता रजिस्टर्ड मखु कि, उके अध्यक्ष सदस्य तयाः मखु कि, अथे लुज मुभमेन्ट चाहिँ नि छगू सेभ नेपाल भ्याली धकाः व अनलाइन हे झीसं मखु ला, न्ह्याःपिं जोडे जु धकाः जोडे याना, व सेभ नेपाल भ्याली धइगु मुभमेन्ट चले याना का झीसं सम्पदात बचय् याये माल धकाः मखु ला। व सम्पदा बचय् यायेगु धकाः जुयाबलय् अले थुकिपट्टि सडक विस्तारया आन्दोलन नं जुइच्वंगु का। सडक विस्तार पीडित धइगु धायेबलय् व नं पीडा खना। छाय् धकाः धाःसा छिगु चाहिँ नि 50, 60, 100 वर्ष न्ह्यः दय्कूगु छेँ, मखु ला? जस्तै 1990, विक्रम सम्वत 1980, 90 दय्कूगु छेँत नं 2034 सालय् दय्कूगु मापदण्ड चाहिँ नि अतिक्रमण धकाः धयादिल। र पत्र पत्रिका लगायत न्युजतय्सं दक्वस्यां छगू छु प्रोपागान्डा यानाबिल धाःसा दक्व अतिक्रमित घरहरू भत्काइए धाइगु। तर मनूतय्गु चाहिँ नि व 34 सालया मापदण्ड वय्सिकं न्ह्यःगु। मखु ला, जस्तै आः खोला मापदण्ड धकाः वल नि। अथे हे छेँ दय्कूगु दु न्ह्यः, मापदण्ड हइगु दु लिपा, अले व मापदण्ड अनुसार चाहिँ अतिक्रमित धकाः परिभाषित यानाबीबलय् मिले मजू। हजुर। थ्व ला अन्याय खः। अले अदालत लगायत सरकार, मिडिया सुनानं साथ मबीच्वंगु खना, जिथें याःम्ह मनू कम से कम साथ बीमाः, छाय् धकाः धाःसा जि ला भतिचा ब्वने तइम्ह नं मनू खः। जि 2056 सालय् एमबिए सिधय्का तइम्ह मनू खः। आः नं ब्वने तइम्ह मनू खः। हजुर। शरीरय् ताकत नं दु। उबलय् ला जिं पुलिसत आः थौंसिकं 10 वर्ष न्ह्यः का, मखु ला। व माइतीघर मण्डला फिबा ख्यलय् ला पुलिसत न्याम्ह खुम्ह क्वहाय् फु जुइ नि उबलय्। हजुर। व हिसाबं मुभमेन्ट जुया जुया आः थ्व छगू चाहिँ नि गय् धकाः धाःसा भाषा, संस्कृति, सम्पदा, मखु ला, हिसाबं वइगु खः अभियानय्। व अभियन्ता खः। तर अन वये धुंकाः ज्या यायां वंलिसे छु धाःसा दक्व चिजत हे राजनीतिं ड्र्याग याइगु खनी। पोलिटिकल पार्टी व पोलिटिसियनतय्सं ड्र्याग याइगु खनी। उइत न्ह्यःने यंकेगु, सालेगु, तोडमोड यायेगु ला इमिसं याइगु खनी। धायेबलय् पोलिटिकल्ली नं न्ह्याः वनेमाः धकाः, अले पोलिटिकल्ली नं भतिचा आः मुभमेन्ट याना, मखु ला, पोलिटिकल खँत नं भतिचा, अथे खःसा थ्व पोलिटिकल राजनीतिक पार्टी दुहां मवंपिन्सं छुं नं खँ थःगु विषयलय् खँ न्ह्यःने तये मफइ खः कि गथे खः? यात धाःसा तये फइ, जस्तै जिं यात तइच्वनागु दु नि, मखु ला, जि आः पोलिटिकल पार्टी ला आबद्धता मरु, मखु ला। खः, पुलिसं ज्वनीबलय्, अय् जुइबलय् चाहिँ छुट्याइ यात छगू पोलिटिकल्ली पावर माः धाइ। मनूत गय् धकाः धाःसा इच्छा मरुसां नं थःत छुं परे जुइ ला, जिं बदमासी मयाःसां नं परिबन्धं छुं परे जुइ ला धकाः पोलिटिकल पार्टी आबद्धता नं जूपिं नं यक्व दु। तर व हे मनूतय्सं यदि छकः जक आँट यानाः, मखु ला, न्ह्यःने वयेगु खःसा थ्व दक्व चिजया परिवर्तन नं जुइ। थ्व दक्व चिजया परिवर्तन नं जुइ। छि नं छम्ह अभियन्ता जुयादिल, हजुर। सडकय् जनताया निंतिं क्वहां वनाच्वंम्ह जुल। आः राजनीतिक पार्टी नं मदय्क मगाः नं धयादिल छिं। आः छि नं राजनीतिक पार्टी दुहां वनेगु बिचाः यानादिया कि मयानादिया ले? पार्टी दुहां वनेगु धकाः जक धइगु मखु, राजनीति चाहिँ चासो तयेमाल धइगु। राजनीति चासो तयेमाः, पार्टीया दुहां वनेमाः, पार्टीया खडा यायेमाः धइगु मरु। स्वतन्त्र रूपं नं राजनीतिक चासो तये वने ज्यू, स्वतन्त्र रूपं नं राजनीति न्ह्याः वने नं ज्यू। मखु ला, अप्सन दु। अब विचार मिले जूपिं लिसे छगू गुटबन्दी याना वने नं जिल। विचार मिले जूपिन्सं छगू पार्टी खोले याये नं जिल। मखु ला। तर गय् धकाः धाःसा राजनीतिक चियो चासो नं तयेमाः, राजनीतिं हे दक्व चिज ड्र्याग याइ झीसं, चाहे आः खोला मापदण्ड धकाः घोषणा याःगु दु, जुन सर्वोच्च अदालतं जुन चाहिँ नि फैसला याःगु दु। व फैसला याइपिं न्यायाधीश नं व हे राजनीतिक दल व नेतातय्सं हे नियुक्ति याना तइ छु। सर्वोच्च न्यायाधीश सु जुइ धकाः तक नं कानुन मन्त्री लगायत, मखु ला, मन्त्री परिषदं सिफारिस याइ। धाःले मन्त्री, कानुन मन्त्री, मन्त्री परिषद थ्व पोलिटिक्सं राजनीति वनीपिं जुल। जू कारणं झीसं इन्ट्रेस्ट तयेमाः हिं धकाः धइगु। नत्र धाःसा झी थन स्वनिगलय् च्वंपिं नेवाःत स्यनावनी। र छु धकाः धाःसा हानं राजनीति इन्ट्रेस्ट तये धायेवं व नेताया हनुमान जक जुयाः नेतां छु धाल व हे जक ठीक धकाः लगे जुइ नं मजिल। जस्तै आः थ्व जिं रिसेन्टली ल्ह्वनाच्वनागु खोला मापदण्ड, थ्व खुसिया मापदण्ड धाःगुलिं छु जुइच्वन धकाः धाःसा थ्व मापदण्डय् छु दु धकाः धाःसा नेपाल सरकारं 2065 सालय् थीथी खुसि, थीथी नदी नाला खोलाय् थीथी किसिमया मापदण्ड तःगु दु का। गन 4 मिटर तःगु दु, 4 मिटर कम से कम तःगु दु, अप्वलय् 20 मिटर तःगु दु का। 20 मिटर तःगु जस्तै बागमती, विष्णुमती, मनोहरा लगायत खुसित दु का। आः व 20 मिटर मापदण्ड तइतःगु जग्गाय् हे क्षतिपूर्ति मुआब्जा नं ब्यू मरु, जग्गा प्राप्ति नं याउ मरु। व जिरो भ्यालुएसन जुइच्वंगु दु। उके न बैंकं ऋण बी, छितः माःसा ऋण नं बी मखु, छुं नं जुइ मखु। आः उके अझ थप 20 धकाः धयागु दु, गन 4 दु, अन 24 जुइगु जुल, गन 20 दु, अन 40 जुइगु जुल। अले कुलो, खोल्सा, मखला, हरू जहाँ मापदण्ड छैन, त्यहाँ 20 धाःगु दु का। आः गन नं व झी लः भचा ब्वनाच्वंगु दु नि, व राजकुलो त अन चाहिँ 20 मिटर कम से कम मापदण्ड जुइ का। तर थ्व चिजय् स्वयादिसँ। दुसां नं उके पहिला हे छेँ दने तये धुंकूपिन्सं चाहिँ व नं लात, व नं मापदण्डय् लाःगु दु। अले थ्व चिजय् जिं धया नि, नेताया च्यः जुइ मज्यू, खालि झोला ज्वनीम्ह झोले जुइ मज्यू, राजनीति लगे जूसां, मखला, थःगु स्वविवेक प्रयोग यायेमाः धयो थन्थाय् लाक जोडे यायेत्यनागु। आः व छु जुल धकाः धाःसा थ्व आन्दोलन हे न्ह्यःने वनाच्वन। तर जनतां खँ थुइके मफु, छाय् धाःसा जिगु सः ला न्यंकं नं थ्यनी मखु। हजुर। मथ्यंबलय् अले इमिसं टोलय् जनतां सुइत न्यनी जुल धाःसा टोलय् कार्यकर्तात, व हे झोलेतय्त न्यनी जुल। आः व झोलेतय्सं सुइत न्यनी जुल धाःसा थःगु मालिक नेतायात न्यनी जुल। अले व मालिक नेतां छु धइबी धकाः धाःसा, ए, लागू हुँदैन यो, कहाँ सक्छ? सरकार पुनरावलोकनमा गइसक्यो, अब थप 20 मिटर त खारेज हुन्छ। ढुक्क भएर बस्नुहोस् धाइ का व नेतां। नेवाःतय्त चाहिँ राजनीतिक च्यः जक धाये मिले जू कि छु खः ले? आः तक जुयाच्वंपिं अप्वः यानाः 90% च्यः जक जुइच्वंगु दु। च्यः जक जुइच्वंगु दु, छिं स्वयादिसँ। गनी चुनी राजधानी च्वंपिं, मखला, थुलिमछि नेता दु, मन्त्री परिषदय् आः ग्वःम्ह नेवाःत दु धयादिसँ, मखला। स्वयादिसँ। उके यादव गुलि दु बरु, व स्वयादिसँ। बर्मुत गुलि दु। धायेबलय् मालिक जुइ मखन धाःसा व च्यः हे ला खः नि। चाहे व केन्द्रीय सदस्य धकाः फुर्तिफार्ति याःसां व पार्टी व च्यः हे जुइच्वंगु दु छु। मालिक ला जू मरु। नेवाःत चाहिँ थ्व थासय् वनाच्वना च्यः मजुइक च्वय् पोस्टय् वनेगु चाहिँ थःम्हं सोचे यायेमाल। अले च्यः बुद्धि हे मजिल धकाः धायेत्यनागु छिगु टेलिभिजनय् ला स्वइ जिं नि छम्ह निम्ह च्यःतय्सं। जस्तै व च्यः नं मालिकत न्यनी, मालिकं छु लागू हुँदैन। ए, सर्वोच्चमा पुनरावलोकनमा गइसक्यो सरकार। अब सरकार पुनरावलोकनमा गइसक्यो, कहाँ हुन्छ, यो त लागू हुँदैन धइबिल। च्यःत नं दंग। अले व च्यः नं जनता सर्वसाधारण न्हिं न्हिं ज्या यायेमाः, फुर्सद मरु, मखला, थःथः ज्या दु नि सा, बिजी जुइ नि सा, छाय् धाःसा दक्वस्यां ला इजी मनी ला अर्न याइ मखु, अःपुक ध्यबा ला वइ मखु। अले व कमाइ यानाः नयेमाःपिं मनूतय्सं व च्यःयाके न्यनीबलय् च्यः नं, ए, लागू जुइ मखु, छुं हे मखु। अले व राजारामं ला लागू जुइत्यन धकाः आन्दोलन यानाच्वंगु दु नि, ए, व नेता जुइत याःगु का धकाः धाइपिं। जुबलय् जुलुस नं मवल, मखला, मनूतय् सहभागिता कम जुल, ए, ढुक्क दु धकाः च्वनाच्वन। तर व हे च्यःतय्या मालिकतय्सं, मालिकत धइपिं ला मन्त्री परिषदय् खः नि। हला, इमिसं उखुन्हु जेठ 5य् थ्व उच्च स्तरीय आर्थिक सुधार, मखला, समिति धकाः छगू गठन याःगु दु। अले उके चाहिँ नि थ्व रामेश्वर खनाल धाःम्ह पूर्व सचिव, सिक्क विद्वान धाइपिं, अर्थतन्त्रया सिक्क विद्वान अर्थसचिव धकाः धाइगु नां दु का। जुल वय्कः नयाँ शक्ति बाबुराम भट्टराईया पार्टी छकः नं वन, गन गन पार्टी पिटी नं वन, अवसर स्वल, मजुल, हानं विद्वान धकाः च्वनाच्वन। व रामेश्वर खनाल धाःम्ह मनू, व मनुखं व आर्थिक सुधार, मखला, प्रतिवेदनय् 202 नम्बर बुँदाय् छगू छु तयाबिल धकाः धाःसा, सर्वोच्च अदालतले गरेको फैसला अनुसार थप 20 मिटर क्षेत्रमा रहेका खाली जग्गा भूमिहरूलाई हरित क्षेत्र कायम गर्ने, मखला, उके लगानी याये धकाः च्वयाबिल। मन्त्री परिषदं जेठ 5य् पारित यानाबिल। पारित जक याःगु मखु, व कार्यान्वयन यायेत वन मन्त्रालय व शहरी विकास मन्त्रालयं कोअर्डिनेसन यानाः न्ह्यःने यंकेगु धकाः तकं कैफियतय् च्वयाब्यूगु दु का। अले व च्वःगु झ्वलय् आः व च्यःतय्सं थ्व खँ मस्यू का नं। मखला, अले जिपिं स्वयादिसँ नि, व च्यःतय्सं यानाः झी स्वनिगः स्यनाच्वंगु। च्यःत यक्व मरु, च्यः झी नेवाःया 5% तक दु का। छगू त्वालय् 8-10 जना दइगु, अप्वः नं मरु। छगू त्वालय् 8-10 जना च्यःत दइ, मखला, छगू पार्टीया 8-10 जना धायेबलय् 20-30 जना जुइ का, दक्व पार्टी यायेबलय्। व 20-30 जना च्यः नं 500-600 जना मनूतय्या न्ह्यपु चाहिँ नि भुतय् यायेगु ज्या यानाच्वन। आः व घोषणा जुल, च्यःतय्सं मस्यू, जिमिसं सिल। वनाः विरोध यानाः प्रकाशमान सिंह धाइम्ह, मखला, गणेशमान सिंहया काय्, उपप्रधानमन्त्री नं थौंकन्हय् माननीय धायेमाः वय्कःयात नं, मखला। छकः वनाः ला 30 सेकेन्ड जक टाइम बिल बहिनी, स्वयादिसँ। वन खडे खडे मलाः धकाः। अन जिं वय्कःया छेँय् नं लाइभ यानाबिया। प्रकाशमानं 30 सेकेन्ड जक टाइम बिल धकाः। लिपा टाइम बिल धइबलय् जिगु सुधार याये धकाः वय्कलं, अले वय्कःया पहलं नि हानं, हजुर। यक्व व नेगेटिभ जक मखु, वय्कःया पहलं व मन्त्रिपरिषदया निर्णय चाहिँ हाल ला स्थगित धकाः वःगु दु का। हजुर, हजुर। खारेज धाःगु मरु नि हानं। हाल ला स्थगित, हाल ला स्थगित धइगु सर्वोच्चमा विचाराधीन मुद्दा भएकोले हाललाई कार्यान्वयन नगर्ने, हाललाई स्थगित धाःगु का। हजुर, मखु ला? सपोज छिं the studio सटल, हजुर। थौं झासँ धाःसा, थौं ला मलाः जि धइगु मतलब कन्हय् कंस वये धाःगु का। हजुर। जि वये मखु धाल कि चाहिँ वये मखु धाःगु का। जि छिन्त इन्टरभ्यू ब्यू वये मखु धाल कि व खारेज जुल। हजुर। थौं मलाः धइगु मतलब कन्हय् वये। हाल ला स्थगित धाःगु मतलब छु? हाल ला स्थगित। हानं व सुरु जुइ फु नि। च्यःतय्सं थुलि हे मस्यू का। झी नेवाः च्यःतय्सं थुलि हे मस्यूच्वंगु अवस्था। आः थुकित स्थगित मयासें थ्वयात रोकाइ यायेगु चाहिँ गुकथं? उकिया लागि छु धकाः धाःसा आन्दोलन याये जक खः, उकिया लागि सडकय् वयेमाः, झीगु शक्ति हे प्रदर्शन यायेमाः। मखु ला? आः थुकिया लागि थ्व हे सिलसिला, थ्व हे मन्त्रिपरिषदया स्थगनया लागि जुन दिन मन्त्रिपरिषद दु, व उखुन्हु प्रकाशमान सिंह नापं बहनी व वल का मन्त्रिपरिषदं पारित धकाः हला। अन छिगु जिपिं स्वास्थ्य मन्त्री प्रदीप पौडेल थाना वना का, वय्कःया क्वार्टर भैंसेपाटी दुथाय्। अन आः तकं 144 गू घर परिवारं क्षतिपूर्ति काये मखंनि। झी नेवाःतय् जक लाःगु दु। व मन्त्रिपरिषद व रेसिडेन्स व जुन प्लानिङ याःगु भैंसेपाटी आवासीय क्षेत्रय्। खोकना बुंगमती च्वंपिं उलि मनूतय् अझ नं ध्यबा मवःनि, मुआब्जा मवःनि। अन मन्त्रिपरिषद क्वार्टर दय्कूगु दु, मखु ला? अन वनाः स्वास्थ्य मन्त्री धाःम्ह प्रदीप पौडेल नापलाःबलय् वं छु धाःगु स्यू ला? जिपिं नं च्यः हे धकाः, च्यःतय्लिसे खँ ल्हायेगु बानी मखु ला? हजुर। वं च्यः हे धकाः च्वन खनी छु। दक्व नेवाःत च्यः मखु नि सा। हजुर। मखु ला? मन्त्रिपरिषदं चाहिँ पारित याःगु खः थ्व रामेश्वर खनालया प्रतिवेदन। आः थपाय् पँ दु, गुलि हजार पन्ना दु, व दक्व पन्ना पन्ना स्वये मलात। आः रामेश्वर खनाल थें याःम्हय्सिं हःगु प्रतिवेदन बांया ला जि धकाः सर्लक्क पास यानागु खः, पास यानाबलय् 202 ला थ्व दु, जिमिसं मखन। मखु ला? तर छिकपिन्सं पीर काये म्वाः। थ्व मन्त्रिपरिषदं जक पास याःगु खः, क्याबिनेटं पास मयाःनि हं छु। हजुर। आः थ्व मन्त्रिपरिषद व क्याबिनेटय् चाहिँ छु पाः ले? आः व च्यःतय्त न्यनेगु का। नेवाः च्यः। नि च्यः हे धयाः पासापिं तंम्ह वये मते कि च्यः मजुइ माल। मखु ला, च्यः जुइ जक च्यः हे धायेगु खः, च्यःतय्त न्यनेगु का। क्याबिनेट व मन्त्रिपरिषद धइगु ला छगू हे खः। नेपाली भाषां, खस नेपाली भाषां, मखु ला, खेँ भाषां, पर्वते खस नेपाली खेँ भाषां मन्त्रिपरिषद धाइ। हजुर। इङ्ग्लिसं क्याबिनेट धाइ। हजुर। अब प्रदीप पौडेल कि त अनपढ गंवार जुइ माल। मन्त्रिपरिषद व क्याबिनेट धइगु हे मस्यूम्ह, तर व मखु। वं चाहिँ नि जिपिं नेवाःत थथे हे खः धकाः हेपय् यानाः च्यः धकाः सोचे यानाः धाःगु जुइमाः। हजुर। खँ अले मन्त्रिपरिषद र क्याबिनेट भने एउटै होइन धइबलय् चुप का। हजुर। मखु ला। अन वय्कलं छु धाल स्यू ला छगू मेगु खँ। च्यःतय्सं नं भचा बांलाक न्यने तयादिसँ नि। आः वय्कःयात वनाः वय्कःया च्यःतय्सं न्यनेबलय्, नेवाःतय्त न्यनेबलय्, आ, खारेज हुन्छ धइबी जि, मन्त्रिपरिषदै चाहिँ नि पुनरावलोकनमा गइसक्यो, अब त खारेज हुन्छ धइबी जि। वय्कलं छु धाल धकाः धाःसा, यो खुला मापदण्डमा त धेरै मान्छे खुसी छ, राम्रो भनिरहेछ नि, धाल का। हजुर। धाःबलय् जिं वय्कःयात छु धया स्यू ला, मन्त्रीज्यू, तपाईँ मन्त्री मर्‍यो भने पनि दुःखी हुने भन्दा खुसी हुने धेरै छ फेरि। त्यसो भए तपाईँलाई मर्न दिने, मर भन्ने? म त भन्दिनँ। मखु ला? हजुर। छाय् धकाः धाःसा नेता धइम्हस्यां जनतायात चाहिँ नि ड्र्याग यानाः नेतृत्व बियु खः, भड्के याउ मखु नि सा। हजुर। जिं व मन्त्री सीमा धकाः भड्के याउ मखु। मज्यू, मखु ला, व चिज चाहिँ गलत खः धायेमाः नि सा। धायेबलय् मन्त्रीतय् सोच हे थ्व धकाः जिं व च्यःतय्त नं धायेत्यनागु छु। अले खुला मापदण्डया आन्दोलन अभियानय् जुजुं, जुजुं, जुजुं दिक्क हे चायेधुंकल छु, थ्व नेवाःतय्सं मथू खना। अले छिगु थ्व च्यानलय् जिं फोकस यायेत्यनागु छन्हु हे अय् जुया, थ्व खुला मापदण्ड, खुला मापदण्ड दु। थ्व खुला मापदण्डय् हानं गय् धकाः धाःसा मनूतय्सं छगू छु सोचे यानाच्वंगु दु धकाः धाःसा, आः दुपट्टि खुसी, आः चिबालं याना हःगु दु नि सा। मखु ला, जस्तै बागमती हे स्वयादिसँ, ल्वहंया निखे चाहिँ नि पहाः दना हःगु दु। मखु ला, व चाहिँ नि वाल दय्का हःगु दु, ल्वहंया निखे। अले मनूतय्सं छु सोचे यानाच्वन धाःसा 40 मिटर धाःगु, व ल्वहं नं 40 मिटर खः, व जुइबलय् जिगु जग्गा हे मथ्यू नि। राजारामलं अथें हाल जू, व ला नेता जुइगु रहर खनी, अय् जुया हाला जू धाइ। अले गुलि वडा अध्यक्षत नं गय् धाःसा, वडा अध्यक्षत गय् यानाः त्याइ, गथे जुइ, गय्‌पिं त्याःगु दु ला सिया स्यू। 5%, 10% वडा अध्यक्ष जक पढालिखा दु, दक्वं ला धाये मखु, जिं बांलाःपिं दु, मन्त्री जुइ लायक हे वडा अध्यक्षत नं दु, 10% वडा अध्यक्ष चाहिँ मन्त्री जुइ लायकपिं नं वडा अध्यक्ष जुइच्वंगु दु। मेपिं 90% धइगु ला व भट्टीसट्टी चाहेर याइपिं, उखे वनीपिं, थुखे वनीपिं, जग्गा दलाली याइपिं, इपिं हे जू दु। स्पष्ट खँ। अले इमिसं छु थुइ? इमिसं हे मथूनि नि गुलिस्यां। गुलिस्यां थूसां मिसगाइड यानाच्वन मनूतय्त। गुलिस्यां मथू छु। अन खः गन वइ? मखु। सर्वोच्च अदालतं स्पष्ट 2021 सालको नापी नक्साको किनाराबाट धकाः धयातःगु दु। 2021 सालय् गपाय्धंगु खुसि दु खः, नक्साय् ला दु नि सा। अन चाहिँ नि 40 मिटर खः नि। अन चाहिँ 40 मिटर, जस्तै उदाहरणया लागि, आः छिकपिन्सं स्वयाच्वंगु अःपु धइगु कोपमण्डलया व थापाथली कोपमण्डल जोडे जुइगु ताफु क्वय् स्वयादिसँ। व सडक तक खुसि का, 21 सालय्। हजुर। व सडकया खुसि खः छु। अन चाहिँ 40 मिटर खः छु। मनूतय्सं आः व एडिबीया चाहिँ नि सफ्ट लोन धाःगु दु, मखु ला, ऋणय् डुबय् याःगु अर्बौं अर्बया प्रोजेक्ट, थ्व अधिकार सम्पन्न बागमती एकीकृत सभ्यता विकास समिति धकाः जुन खोले हःगु दु, इमिसं यात नि, व ल्वहंतं धकाः च्वनाच्वंगु दु, मखु। अदालतं 21 सालया नापी नक्सां धाःगु दु, अले 65 सालया मन्त्री परिषदं व 21 सालया नापी नक्सां खः। आः तक नं रोका दनि अन। छेँ दय्के मरु व जग्गा। बैंकं धितो काइ मखु। हजुर, छिं धयादिल आः थ्व जनतातय्सं गुलि खँ मथुयाच्वंगु दु, गुलि खँ आः च्वय् पार्टी च्वंपिं अथवा थासय् च्वंपिं मनूतय्सं मिसगाइड यानाच्वंगु धयाच्वंगु दु। अथे छि छम्ह राजाराम छम्ह जक न्ह्यःने वनाः हालाः थ्व ज्या सम्भव जुइ कि मजुइ ले? मखु, राजाराम छम्ह जक ला हालाः ला सम्भव जुइ मखु, तर जोडे जूपिं मेपिं नं दु, जस्तै आः थौं छिगु हे च्यानलं वल, अथे जुइ जुइ, मखु ला। हजुर। सम्भव दु, सम्भव दु र आः 12 गते, असार 12 गते पेसी दु। थ्व हे सरकार पुनरावलोकन वंगुलिं, मखु ला, जिमिसं अय् जुयाः फिबः ख्यलय् 9 बजे थ्यंकेगु। आः फुपिं 8:30 बजे, 8:30 बजे कोपमण्डल व ताफु क्वय् वयेगु, कोपमण्डलया ताक्वय्, मखु ला, ताफु क्वय् व बागमती कोरिडोरया लँय्, अन चाहिँ जिपिं 9 बजे न्ह्याः वनेगु। मफुपिं चाहिँ 9 बजे फिबः ख्यलय् वयेगु धकाः धयातःगु दु, असार 12 गते। यदि आः छिं न्यनादी जुइ, असार 12 गते अदालतं चाहिँ सुरु सदर, हजुर। न्हापा अदालतं छु फैसला याः वया ठीक दु, 40 मिटर तक मापदण्ड कायम यायेमाः धाल कि छु जुइ धयादी जुइ, मखु ला। हजुर। व जुल धकाः धाःसा आन्दोलन जुइ, आन्दोलन यानाच्वनेगु खः। अले छिं राजाराम तण्डुकार छम्ह धयादिल नि, जि म्वातले नं उकिया लागि ब्वयागु खः र अन्तर्राष्ट्रिय अदालतय् यंकेगु खः। छाय्धाःसा थ्व आदिवासी भूमि खः। नेवाःत धइपिं थनयापिं आदिवासी खः, मखु ला। इन्टरनेसनल कोर्टय् तक नं वने ज्यू। छाय्धाःसा थन आइएलओ 169 उखुन्हु अदालतं हे हानं धाःगु दु, आदिवासी अधिकार, मखु ला। व सम्बन्धी चाहिँ नीति नियम दय्कि धकाः सरकारत धाःगु दु। व सरकारं चाहिँ नि 2006 लय् चाहिँ नि व प्रस्तावय् साइन याःगु दु, सिग्नेचर याःगु दु, आदिवासी अधिकार सम्बन्धी, मखु ला, आइएलओ 169 या कन्भेन्सन व धाःबलय् व मुद्दा उकथं नं झीपिं वने ज्यू र झीपिं धइपिं थनयापिं मालिक खः छु। आः झी थनयापिं मालिक जुयाः थःम्हं थःयात म्हमसियाः च्यः जुयाः वनाच्वंगु निंतिं झीपिं स्यानाच्वंगु खः। अले थ्व खोला मापदण्डय् यदि कार्यान्वयन जुल धाःसा नेवाःत विस्थापित जक हे जुइगु खः। नेवाःत विस्थापित जक हे जुइगु खः। आः नं स्वयादिसँ, नेवाःत यक्व हे सहरी गरिबी, मखु ला, अर्बान पभर्टी लाये धुंकल। छखा छेँय् हे स्वम्ह प्यम्ह दाजुकिजा निकु निकु कोठा चाहिँ नि बन्द यानाच्वनाच्वंगु अवस्था दु। दक्व नेवाःत ला तःमि मखु। तर थन काठमाडौं पिने वःपिन्त ला नेवाःत एकदमै तःमि धइगु जुइ। मखु ला, हानं झीसं खना खः, झीगु जात्रा पर्व, उखे थुखे लगाइ खबाइ झीसं हनेमाःगु, मखु ला, हनेमाःगु झीगु चाहिँ नि नखःचखः चाडपर्व, मखु ला, व दक्व झीसं हानं एकदमै हना वनाच्वनागु दु। अले व हिसाबं झीत चाहिँ नि न्ह्याथें नं भचा कमजोरी याःगु। छाय्धाःसा आः नं राजनीतिक रूपं संसारं स्यू, थ्व नेपालय् च्वंपिं थ्व फटाहा नेतातय्सं जक मखु कि संसारं स्यू, नेवाःत दन धाःसा, नेवाःत एक जुल धाःसा, नेवाःतय्सं होल नेपालय् क्याप्चर याये फु। हजुर। अय्जुयाः थुमित आः हे कमजोर यानातयेमाः धइगु छगू चाहिँ नि व किसिमया सुडो प्रहार नं खः नि थ्व। सुडो प्रहार नं खः। व जुल कि मनूत तातापाक वनी नि सा। जस्तै छिं हे स्वयादिसँ, छिथाय् त्वालय् दुम्ह मनूत अन बुँया भतिचा तापाक वने धुंकाः व जात्रा पर्व अय्बलय् छकः निकः वइ, अले लिपा वइ मखु नि। धाःबलय् दक्व तनावनी छु, झीगु जात्रा पर्व, झीगु थ्व भाषा संस्कृति दक्व मासे जुयावनी। व छगू चाहिँ नि छद्म, मखु ला, प्रहार नं जुयाच्वंगु दु। आः थ्व मनूतय्सं मथू, आः झी थुइके फुपिन्सं भचा थुइका नं मबिल, छाय्धाःसा वय्कःपिन्सं छुं छुं किसिमया फाइदा नं वनाच्वंगु दु, व्यक्तिगत फाइदा नं कयाच्वंगु दु, व हिसाबं थुइका मबिल। आः मथूपिं मेपिं च्यः च्यः जक जुइच्वन। आः न्हिं खनाः न्हिं ज्या यानाः नयेमाःपिन्सं थ्व खँ थुइका च्वने नं फइ मखु, उलि मेहनत याना च्वने नं फइ मखु, खँ चाहिँ व जुइच्वन का बहिनी। हजुर, छिं न्हाचः धयादिल, थ्व असार 12 गते चाहिँ जुन फैसला जुइत्यंगु दु, उकिं मिले मजूसा चाहिँ आन्दोलन यायेगु धयादिल। आन्दोलन यायेत चाहिँ नेवाःतय्सं गुलि तक साथ बी, गुलि कमजोर जुयाः लिचिलाच्वंगु दइ। आः छिके चाहिँ थ्व सरकार विरुद्ध थीथी विषयलय् नवायेगुपति हिम्मत आँट चाहिँ गनं वल थें? थ्व गय् धकाः धाःसा आँट मनूतय्सं परे जुल कि, मखु ला, याना हे वनेमाली। र someone has to tie the bell on cat's neck धाइ नि। कसै न कसैले त बिरालोको घाँटीमा घन्टी झुन्डाउनै पर्छ। अले व हे हिसाबं याना वनु जुल का। अले आँट धइगु गय् धकाः धाःसा थन हानं दक्व हे नेवाःत च्यः मखु नि सा। दक्व हे नेवाःत बांमलाःपिं मखु नि सा। बांलाःपिं नेवाःत यक्व दु नि सा। मखु ला? अय्पिनिगु साथ दु, जस्तै छिथें याःपिं, मखु ला, पत्रकार लगायत। इभन पुलिस, प्रशासकत नं बांलाःपिन्सं द साथ बियाच्वंगु दु। हे नेवाः जक मखु, गैर नेवाःतय्सं नं सपोर्ट साथ यानाच्वंगु दु। व हिसाबं हे खः, जिगु आँट धइगु चाहिँ उखें हे खः, मखु ला। र आँट धइगु छगू इच्छा शक्ति नं भर परे जुइ खनि छु। हजुर। व इच्छा शक्तिं अले आँट हइ खनि छु, मखु ला। आँटं इच्छा शक्ति नं हइ, परिपूरक थें खने दु, तर इच्छा दयेमाल अले आँट वइ, मखु ला। र छन्हु ला सिना हे वनेगु मानि दक्वं, मखु ला। हजुर। छुं बांलाःगु ज्या यानाः सिनावन धकाः धाःसा ला, बां हे लाइ। झीसं आःतक नं स्वइदिसँ, गंगालाल धर्मभक्तपिं स्वइदिसँ। झीसं आःतक नं नां कयाच्वना नि, वय्कःपिं सिनावंसां नं वय्कःपिं अझ नं अस्तित्व दनि नि, मखु ला, न्ह्याबलें नां कयाच्वंगु दु, न्ह्याम्हेस्यां नं कयाच्वंगु दु। धाःबलय् व चिज त व खँ चाहिँ द आँट वइगु खः का छु। आः नकतिनि छिं बारम्बार नां कयादिल, नेवाःत च्यः खः धकाः, दक्वं मखु, दक्वं मखु, व पोलिटिकल्ली वनाः व जुन दु नि, नेताया झोला च्वनीपिं दइ नि, दक्व नेवाःत मखु। छुं पर्सेन्ट चाहिँ च्यः खः धयादिल। त नेवाःत च्यः जूगु कारण, नेतृत्वय् वने मफुगु कारण चाहिँ छु खः थें? मखु, थःगु पहिला दास मानसिकता त्याग यायेमाल का। छुं नं चिज यायेत छि मेन्टल्ली स्ट्रङ जुइमाल का छु। मखु ला, मेन्टल्ली स्ट्रङ जुइमाल। इमिगु मेन्टल्ली हे पोर जुल का छु, पोर मेन्टालिटी। व दास मानसिकतां चाहिँ नि च्वय् वने फइ मखु का नि झीपिं। जस्तै छुं नं चिज, मखु ला, छुं नं चिज छिं चाहिँ नि यायेबलय् अथवा छिं जा हे थुइबलय् नं सिँ च्याकाः सिँ ला खनानि जुइमाल नि सा। हजुर। मखु ला, अले तिनि ला बुइ नि। धाःबलय् उलि चाहिँ त्याग याये फयेमाल का छु। छिं जा बुकाः नयेगुसा सिँ त्याग यायेमाल नि। मखु ला, हजुर। धाःथें हे व चाहिँ नि छगू व खँय् भाषां उखान दु नि, छगू सानो चित्तले बोसो पाक्दैन धाःथें। आः छिं व थुइबलय् कुतुं वन धकाः सुले त्याग याये फयेमाल। हजुर। त्याग यानाः लगे जुइमाल, व फइ। व्यक्तिगत स्वार्थ तल धाःसा फइ मखु नि। आः व दास धाःसा चिचिनु व्यक्तिगत स्वार्थ तःगु नि दास जुयाच्वंगु खः नि। हजुर। आः न्हाचः नं छिं धयादिल, थ्व राजाराम नेता जुइत याकःचा हाला जूगु धयादिल। अथे छितः चाहिँ नेता जुइ इच्छा दु कि मदु ले? मखु, नेता हे खः नि आः नं। नेता धाइ इच्छा मखु दे, अथवा पोलिटिकल पार्टीया नेता पोलिटिकल्ली पार्टी हे वनेमाः धयो मरु, मखु ला। हजुर। छुं नं चिजया नेतृत्व याये धयो नेता खः। तर नेपालय् चाहिँ गय् धाःसा नेता धायेवं भ्रष्टाचार याः घुस नयेगु जक जुल छु। हजुर। छाय् नेता अप्वःस्यां भ्रष्टाचार घुस नया खः। हजुर। नेता धयो गय् धाःसा छुं नं गलत चिजया विरुद्ध नवायेगु र जनतायात परे जू दुःख, इमिगु पीर मार्का समाधान यायेगु, फुसा समाधान यायेगु, मफुसा सःसां तयाबियेगु। र जनतायात सही लँ क्यनेगु, मखु ला, नेतृत्व यायेगु, न्ह्यःने च्वनाः थ्व लँ चाहिँ ठीक हिं, जस्तै जिं खोला मापदण्ड खारेज यायेमाः नि, थ्व झी थुकिं झीत चाहिँ नि घाटा दु हिं नेवाःत धइ नि। व नेता धइगु नेतृत्व धइगु व खः वास्तवय्। तर थन चाहिँ गय् जुल धकाः धाःसा व मखु कि व ध्याचः लःलय् चाहिँ नि न्या लायेगु धाःथें, हिलो पानीमा माछा मार्ने धाःथें नेतातय्सं व याना जुल र नेता धाःसा नि भ्रष्टाचार यायेगु व, मखु ला, गाडी गेगु, तग्वः गाडी गेगु, अले वया आसेपासे तयेगु, इमित बियर त्वंकेगु, हँ, अला त्वंकेगु, व याना जुइगु, सान क्यना जुइगु धइगु किसिमया खँ खः। वास्तवय् नेताया परिभाषा व मखु, नेतृत्वया परिभाषा व मखु, मखु ला। हजुर। पोलिटिकल पार्टीया वनेमाः, चुनावया त्यानाः मन्त्री जुइमाः जक धइगु नं मखु। सही लँ क्यनेगु, सही आवाज उठे यायेगु नं नेता हे खः, नेतृत्व हे खः। आः नं नेता हे खः, नेतृत्व हे खः। स्वतन्त्र रूपं नवानाच्वनादिल। हजुर। अले सुं अयो पार्टी आबद्ध जूपिं मनूतय्सं, मन्त्रीपिसं चाहिँ ज्यू पार्टी जोइन या धाःगु कि मदु? व धइच्वंगु दु। हजुर। व धइच्वंगु दु, मखु ला। जिं आसे बिचार याये का धकाः धइगु दु, छाय् धकाः धाःसा गनं नं वनाः पार्टी धइगु ला हानं छम्ह व्यक्ति मखु। मखु ला, उके विधान दइ, नीति दइ, सिद्धान्त दइ, दक्व दइ, इमिगु गुलि चिज ला अन वनाः बाँधे नं जुइमाली नि सा। धायेबलय् जुन किसिमं स्वतन्त्र रूपं जुइबलय् सः तये फइ नि, उके बाँधे जुल कि हानं उके फइ मखु नि। उके हानं स्वार्थ दुपिं मनू नं दइ। पार्टी धइगु ला गय् धकाः धाःसा छिगु थ्व पार्टी भ्वय् धाःथें खः छु। हजुर। अन छितः यःगु भेराइटी नं दइ, मयःगु नं दइ नि सा। सुं भेजिटेरियन दइ, अन ला नं दइच्वनी फु, मखु ला। सुं चाहिँ नि तरकारी मयःपिं दइ, अन व नं दइच्वनी धाःथें। व हिसाबं जू नि, थः स्वतन्त्र, थःम्हं हे थुयाः नयेगु थें ला जुइ मखु। छिं छेँय् थुयाः नइबलय् थःत यःगु तक्क थौं थुइ जुल। तर छि अनबलय् धायेबलय् पार्टी धइगु चिज मिक्सअप नं जुइ। अय्‌जुयाः आः तुरुन्तै तत्काल त जिं व पार्टी वनेगु अथवा व चाहिँ सोच तयागु मरु। हजुर, अथे याः छि स्वतन्त्र रूपं छितः मयः, छितः बुझे मजू खँय् हालाच्वनादिल। अथे व ला च्वय् मन्त्रीपिन्त मयःगु नं जुइ फु छि हालाच्वंगु। अयो केसय् चाहिँ व मन्त्रीपिसं, व राजनीतिक पार्टीपिसं चाहिँ छितः वयाः भतिचा ध्यबा बियाः थ्व खँ चाहिँ थनिं दिके धाःगु कि मवः ले? व धाःगु मरु नि। आः तक सायद वय्‌कःपिन्सं उलि चाहिँ आँट हे मयात थें च्वं छु। आँट हे छाय् मयात धकाः धाःसा जि ला हानं राजनीति मखु, खुला नीति यायेमाः जुया धया जुयाच्वनाम्ह। जिं ला दक्व चिज स्पष्ट छिं जिगु फेसबुक पेज छकः जक स्वयादिल धकाः धाःसा जिगु ए टु जेड ओपन तयावनागु दु छु। हजुर। खुला, मखु ला, खुला तयावनेगु। इभन व पुलिसया सिआइडीतय्‌सं कार्यक्रम बारे, अयो बारे न्यनी। अले इपिं गय् धकाः धाःसा दुने खुसुक्क वयाः न्यने थें एकदमै अनुसन्धान याये थें यानाच्वनी छु। थ्व राष्ट्रिय अनुसन्धान विभाग, नेपाल प्रहरी, अले सशस्त्र प्रहरी, अले सेनाया, मखु ला, अले अन स्थानीय घुमुवा प्रहरीत वइ छु। कार्यक्रम, आन्दोलन, सभा सम्मेलन खुसुक्क न्यनी। जिं इमित ठ्याक्क ट्रेस याना, जिं ट्रेस याये फुबलय् यहाँ आउनुहोस्। तपाईँलाई जे चाहिने, तपाईँ यस्तो टाइम वेस्ट गर्नै पर्दैन। तपाईँले 2 घण्टा वेस्ट गर्ने, म 2 मिनेटमा भनिदिन्छु, के के इन्फर्मेसन चाहियो, सिधै सोध्नुस् धकाः धायेबलय् दक्व क्लियर धयाबी खः छु। मला, खुला नीति यायेमाः धकाः जुयाच्वंगु मनू जुल। धायेबलय् वल इपिं ग्याः। द व अफर याः वल धकाः धाःसा ला जिं हानं तुरुन्त फेसबुकय् लाइभ यानाबी धकाः स्यू, व अफर चाहिँ याः वः मरुनि। हजुर। अथे यात थ्व नेवाःतय्त गुलिसित राजनीतिक ज्ञान मरु धकाः धाइ। आः थुके चाहिँ छिं छु धयादी? बहुसंख्यकत हे दक्वसित मरु मखु, बहुसंख्यकत चाहिँ मरु, यक्व मनूतय्त चाहिँ मरु खः। दुपिन्सं मिसयुज यानाच्वंगु नं खः, दुपिं च्यः नं जुयाच्वंगु खः। छु दय्क दय्क नं च्यः जुयाः व्यक्तिगत फाइदा वसेंलि। सपोज गय् धकाः धाःसा छम्ह मनूया 5 करोडया आः खुला मापदण्डय् जग्गा लाःगु दु नेवाः। तर व सुंक च्वनाच्वंगु दु। छाय् धकाः धाःसा व योजना वये धुंकाः वं अन 10 करोड कमय् यायेगु सोच तयाच्वंगु दु। हजुर। 5 करोड वनाः 10 करोड वइसा ला वइत ला व विरोध यानाच्वनेमाःगु जरुरत मन्त। थ्व चिजत नं दु नि। अले वय्कःपिन्त चाहिँ छिं छु धयादी ले, वय्कःपिन्त कन्भिन्स यायेत? जुन व 5 करोड। हजुर, हजुर। आः इपिं अवसरवादी खः स्वयादिसँ, मखु ला, इपिं अय्‌पिं मनू धइगु नेवाःया नामय् कलंकित नेवाः का, कलंक का, अब छु धायेगु, मखु ला, इमित वंश गद्दार धायेगु का। इमित नेवाःतय्‌गु वंशया गद्दार, मखु ला, वंश गद्दार धाये बाहेक मेगु मरु। छाय् धकाः धाःसा द्यनाच्वंपिन्त थने फइ, मखु ला, तर द्यौं चाहिँ नि नाटक यानाच्वंपिं, मखु ला, एक्टिङ यानाच्वंपिन्त थने फइ मखु धाइ नि, मखु ला, धायेबलय् इमिसं मथू मखु, मथूपिन्त पत्ता थुइके हो। अथे थुइक थुइक नं मिसगाइड यानाच्वंपिन्त ला छुं याये फइ मखु। इमित अय्‌पिं नेवाःतय्त चाहिँ वंश गद्दार धायेगु। अथे अभियन्तातय्त नं अवसरवादी धाइ नि, छिं छु धयादी थुके? आः गुलि अवसर रूपं नं वल जुइ स्वयादिसँ, मखु ला। गय् धकाः धाःसा व छु चाहिँ नि, ओके, वइबलय् थःथःगु स्वार्थ नं दयेफु। गुलि चाहिँ अभियन्तात मनंनिसें इच्छा चाहिँ जुल जिं धया नि, तर फुल नलेज ला दक्वं दइ मखु, दक्वं सर्वगुण सम्पन्न ला जुइ मखु। उयु इच्छा, उयु नियत बांलानाः नं गुबलें गुबलें व प्रेडिक्सन चाहिँ जुइफु, मखु ला, जुइफु। गुलि चाहिँ अवसरवाद, अवसर किसिमं नं वःगु दु, जिं थःम्हं नं व चाय्‌कूगु दु। जस्तै उदाहरण लागि धाये ला, आः जि छितः इन्टरभ्यू बियाच्वना नि, मखु ला, चःति वइच्वन नि। हजुर। आः जि ला साइकल गयो हथाय् हथाय् वया नि। आः मनूतय्‌सं मस्यू नि सा। एक स्वयेबलय् ला इन्टरभ्यू बी थाकुया राजाराम ला असिना पसिना नं धाये फु नि। मखु ला, व बिहाइन्ड the व चाहिँ नि सिनया खँ ला मखु ला, आः दक्वं चिज धयाच्वने नं खँ मखु ला। हजुर, हजुर। धाःथें हे अभियन्ता गुलि थासय् बांमलाःगु खँ नं दइच्वने फु, व छाय् धाःसा स्वयेगु पाटो पाइ। आः थुखे स्वःम्हस्यां ला हाकु खँ च्वनी, तर थुखे ला तुयु दु। मखु ला, धाःसा व गु एंगलं स्वल, उके नं पाना वनी। तर गुलिं गुलिं चाहिँ नि, जिं धया नि, भतिचा अभियन्ता धकाः अभियानय् जोडे जूपिं नं खराब नियतं वःपिं नं दु। जिं थःम्हं नं ट्रेस याना गुलित रिजेक्ट यानागु दु, गुलि लिसे नं त्वःतागु दु, गुलिसित जिं, मखु ला, व यानागु दु, व मरुया चाहिँ मखु नि। हजुर, अथे आः थ्व सडक विस्तार धाल, खुसी मापदण्ड धाल, थीथी विषयलय् खँ जुयाच्वंगु दु। उकिं यानाः छिं नेवाःत विस्थापित जुइ नं धकाः धयादिल। आः अथे थ्व नेवाःत थीथी सडक मापदण्ड, खुसी मापदण्ड यानाः विस्थापित जुइ स्वयाः नं नेवाःतय्‌सं थःगु स्वेच्छां नं थःगु जग्गात, थःगु नेवाःतय्‌त मखुसे पिने वःपिं मनूतय्‌त मियाच्वंगु दु। पिने वःपिं मनूत थन वयाः पर्मानेन्टली च्वनेगु यानाच्वंगु दु। उकी चाहिँ छिं छु धयादी ले? छिं झ्वाट्ट स्वयेबलय् छिं धाःगु खँ एकदम सही खः। नेवाःतय्‌सं मिल। मखु ला, मिया हे च्वंगु खः। नेवाःतय्‌सं भाडा बिया नल, भाडाय् च्वनाः नःगु नि नेवाःत स्यन। मखु ला, यक्वस्यां धाइगु परिभाषा, नेरेटिभ थ्व हे खः। तर वास्तवय् व मखु नि। व गय् धकाः धाःसा नेवाःतय्‌त व मियेगु बाध्यता याना हो। छद्म प्रहार, सुडो वार, सुडो वार धकाः न्ह्याथाय् नं जिं छद्म प्रहार, सुडो वार, छद्म प्रहार धायेगु कारण हे थ्व हे खः। स्वयेबलय् नेवाःतय्‌सं जग्गा मिल, अले छेँ दनाः बाः कयाः नयाच्वन धइगु जुइ। तर व थ्व दुई हजार चाहिँ नि अब 1800, व अथिंनिसें पृथ्वीनारायण शाहं कासांनिसें नेवाःत लिउने लाकेगु चाहिँ प्रपञ्च वल। मखु ला? नेवाःतय्‌गु दु सीप, ज्ञान व ज्या मह्यौ, नेवाःतय् सीप ला छुं हे सीप मखु थें याना यंकेगु। व जूबलय् जस्तै छु धकाः धाःसा लोकसेवाया जुगय् खँ ल्हायेबलय् नं लोकसेवा खेँ भाय्‌त यल। सुनां मनू गुलि विद्वान धइगु चिज भाषां निर्धारण याइगु चिज मखु, ल्याङ्ग्वेज धइगु उयो इन्टेलिजेन्ट क्यनेगु चिज मखु, व ला कम्युनिकेसन यायेगु छगू माध्यम जक खः छु। ल्याङ्ग्वेज धइगु, मखु ला? चाइनाय् छम्ह विद्वान चाहिँ नि वैज्ञानिकं नेवाः भाय्, नेपाली भाय् अथवा इङ्ग्लिस भाय् मसःम्ह व वैज्ञानिक मखु ला, व विद्वान मखु ला? अथवा जापान धइदिसँ। गुलि जापानिज विद्वान वैज्ञानिकतय्‌सं ला इङ्ग्लिस नं मसः, उयो थःगु ल्याङ्ग्वेज बाहेक मसः, फ्रेन्च नं मसः, मखु ला? नेवाःतय्‌सं नं गुलि सीप ज्ञान दु नि। उलि सीप ज्ञान दुपिं ला थ्व नेपालय् सुं हे मेगु जनजाति हे मरु छु। तर वं खेँ भाय् मसय् सातकें उयो छुं हे मखु, व विद्वान हे मखु धइगु यंकल नि। आः नं स्वयादिसँ, मखु ला? कोलम्बसं अमेरिका पत्ता लगाये याये न्ह्यः, मखु ला? कोलम्बसया व भिजिट सिकं न्ह्यः बने जू दतरातय् न्याता पौ, मखु ला? व इन्जिनियरिङ स्वयादिसँ, गुलि ज्ञान सीप दु खनी सा। व ज्ञान सीप दुपिं मनू खेँ भाय् मसयेवं लोकसेवा पास मजुइवं जागिर नये मखन। आः जागिर नये मखंबलय् आर्थिक रूपमा विपन्न जुजुं वन मखु ला, छन्हु हे विपन्न जू मखु नि सा। हानं झीगु जात्रा पर्व संस्कृति ला आःतक नं धाने च्वंगु दु नि, जिं न्हाचः नं धया नि। कुर्बान पर्व दी लासां नं झीपिं तमि खने दइच्वंगु उकिं खः छु। सिल ला, झीपिं तमि हे तिनि आःतक नं, व स्वल धकाः धाःसा। व मनूतय्त चाहिँ छु धकाः धाःसा रोजगारी मब्यू, सेनाय् जागिर मन, छिं नगरकोटी धइगु थर न्यनादियागु दु ला? नगरकोटी धइमि दक्व नगरकोटी चाहिँ तण्डुकार मखु, तर मोर द्यान 50% नगरकोटीत चाहिँ तण्डुकार का, जस्तै जि नं तण्डुकार नि, तण्डुकारतय्त खुसः धाइ का हला, कोलिया, मखु ला। सेनाय् जागिर नयेत व खुसः तण्डुकारतय्सं नगरकोटी तयाः वंपिं दु खनी छु। ए, अवसर कायेत लागि। तण्डुकारतय्त ला सेनाय् जागिर तक हे मब्यू। मखु ला। धायेबलय् व किसिमं प्रहार जुल नि सा, सेनाय् जागिर मरु, जागिर मरु, व मरु। जिबलय् व जागिर, वं जिं न्हाचः नं धया राजनीति ड्र्याग यानाः वनी, प्रशासन हे ड्र्याग याइ दक्व चिज। अले प्रशासन उमिसं चाहिँ नि छद्म किसिमं छु, जस्तै थ्व ख्वला मापदण्ड छद्म किसिमं वःगु खः छु, मनूतय्सं मथूनि छु। स्वयेबलय् वातावरण बांलाकेगु, ओपन स्पेस तयेगु धाल, वा गय् बांलाः नि, मखु ला। तर छद्म अन व चाहिँ नि इमिगु नियत खराब दु छु। अले मखंलिसे अथे जुयाः जग्गा मीमाःगु व जुयाः वंगु बाध्यता चाहिँ व का छु। आः थुकिया समाधान छु धकाः धाःसा, थुकिया समाधान जिं संघीयतायात समर्थन यानागु या। थ्व संघीयतायात समर्थन यानागु या। थन झीगु स्वनिगलय् जुन किसिमं मनूत दुहां वयेगु, मखु ला, माइग्रेसन, जुन इन्टरनल माइग्रेसन, मखु ला, आन्तरिक आप्रवासन, हला, मनूत आप्रवासी धाल कि तम वइ, आप्रवासी निति दइका, छगू अन्तर्राष्ट्रिय, छगू आन्तरिक। थ्व आन्तरिक आप्रवासन, आप्रवासीत रोके याये माल, रोके जुइ ला, छाय्धाःसा थःथःया थासय्, मखु ला, थःथःया थासय् स्वशासन, केन्द्रय् साझा शासन, थ्व संघीयताया मर्म धइगु या। मखु ला, आफ्नो ठाउँमा स्वशासन, केन्द्रमा साझा शासन धइगु मतलब सिंहदरबारय् साझा शासन, अले मधेसय् मधेसया, मखु ला, अन चाहिँ नि ताम्सालिङय् तामाङया, शेर्पा शेर्पा, इमिसं अन याइ, अले थन चाहिँ साझा जुइ, थन नेवाःतय् जुइ, मनू माइग्रेसन रोके जुइ धकाः हे समर्थन यानागु खः। तर रोके ला जुइच्वंगु मरु, छाय्धाःसा थ्व संघीयता नं व किसिमया मर्म मवः र व प्रदेशय् सांसद जूपिन्सं थुलि खँ नं मस्यू हानं। थुलि खँ नं मस्यू। इमित ला माननीय जुइ जक स्यू, मखु ला, माननीय धकाः फुर्ति लगे जक स्यू। इभन धायेमाल धाःसा प्रदेशया मन्त्री जूपिं नं थुलि तक घटिया सोच खनी, घटिया सोच या धयाः जिं हला शब्द भचा चिप थें खने दइ, तर घटिया सोच। इमिसं गयु नम्बर प्लेट दु नि। संघय् मन्त्रीं गयु वचु निलो हला, वचु निलो, ह्याउँगु रातो का। निलो रातो दु नि हला, अले उकी तुयु आखः दु मखु ला। अले प्रदेशय् यातायात व्यवस्था विभाग संघया यातायात मन्त्रालयं छु याःगु दु धाःसा सेतो रातो तुयु ह्याउँगु तःगु दु का। व चाहिँ छाय् चेन्ज? व नम्बर प्लेट, वं गौ नम्बर प्लेट धकाः सीकेत मखु ला। प्रदेशया मन्त्रीं गयु तुयु ह्याउँगु, संघया मन्त्रीं गयु निलो रातो, वचु व ह्याउँगु। तर व प्रदेशया मन्त्रीं नं निलो रातो हे गयु जू धायेबलय् उइत संघया मन्त्री थें जुइमाःगु रहर जक खनी नि सा। प्रदेशं यायेमाःगु हक अधिकार छु खः? छुं हे काःगु मरु। आःतक प्रदेशं याःगु धइगु जस्तै बागमती प्रदेशया खँ ल्हायेगु खःसा नेवाः ताम्सालिङ भाषायात कामकाजी भाषा दय्कल, व हे छगू उपलब्धि दु का। आः थ्व धइला राजनीतिक मन्त्री जूपिन्त हे भचा थुइके माःगु मथुयाच्वंगु अवस्था। मखु ला, अले थ्व माइग्रेसन वइच्वंगु दु। अय्‌जुया ख्वला मापदण्ड मखु, जिं धायेत्यनागु आः समाधान छु धाःसा ख्वला मापदण्ड मखु, बसाइसराई मापदण्ड लागू गर धकाः जिं मुद्दा तये नारा थ्वयाच्वनागु छु। बसाइसराई मापदण्ड लागू गर। मखु ला, कि मखुसा राजधानी हे पिने यंकी धायेबलय् नेवाःत ग्याः छु हानं। ए, राजधानी पिने यंकल कि बुँ तक मी धुन, आः छेँ दय्के धुन, छेँ बांलाः मधुन कि छेँ खालि जुल कि जिमि अपाः नये वल धाइपिं नं दु छु। तर मखु नि। राजधानी हे जक नं पिने छ्वये फत धकाः धाःसा, आः नेवाःत तंचाः हे थ्व खँ न्यन कि, 90% नेवाःत चाहिँ तंचाइ गानं थ्व खँ न्यन कि। ए, राजधानी, राजधानी पिने यंकल ला। राजधानी पिने यंकल धकाः धाःसा दु नि, व भ्रष्टाचारी खुँत नं दक्व पिहां वनी छु। झीसं व भ्रष्टाचारी नेवाःत थुलि सोझा मखु ला, व भ्रष्टाचारी खुँत लिसे झीसं कम्पिटिसन हे याये फइ मखु छु। झीसं कम्पिटिसन याये मखु। राजधानी पिहां वनी कि भ्रष्टाचारी खुँ डाँका दक्व पिहां वनी छु। राजधानी पिने याः स्वयाः नं आः ला थ्व प्रदेशयापट्टि केन्द्रय् ला हेटौँडा धकाः माने यानातःगु दु। अथे जूसां नं ला यक्व मनूत पिने वंगु खने मदु। व मखु, संघीयतायात कार्यान्वयन मयात छु। थन जस्तै प्रधानमन्त्री जुया नं थ्व खास थ्व संघीयताया विरोधी खः नि वय्कः। स्यू ला। तर आः ला जुल वल धकाः जक माने जू खः। नियत खराब दु छु। अय्‌जुया संघीयतायात बांलाक फंक्सनिङ ज्या याके ब्यू मरु। आः छितः चाहिँ नि ल्हाः चिनाः छिगु म्हुतुइ टेप तयाः इन्टरभ्यू काये धयां जी ला? मखु ला। अले चाहिँ नि सबिना जिं इन्टरभ्यू हे बांलाक काये मसः, क्वेसन हे बांलाक मताः धाल, म्हुतुइ चाहिँ टेप तयाबी दु छु। व टेप तःगु चाहिँ मखं मनूतय्सं मखु ला। दजक नं सबिना इन्टरभ्यू कायेत्यन धाल, क्वेसन हे मन्यं धयाल मजिल। जुयाच्वंगु चाहिँ संघीयता व खः। जुइमाःगु चाहिँ खास फुल फंक्सनिङ यायेमाःगु खः, मखु ला। आः थ्व ज्या नं डुप्लिकेसन जुइच्वंगु दु छु, संघ, प्रदेश व स्थानीय तह। हानं घर घरमा सिंहदरबार धकाः हइब्यू थ्व 753 पालिका, जिं न्हाचः धया वडा अध्यक्ष व मेयरतय् नं पारा छु दु, मखु ला। हजुर। अले इमिसं थःगु कर्तव्य अधिकार नं मस्यू, स्थानीय सरकार सञ्चालन 2074, मखु ला, व इमिसं ब्वं हे मरुनि, स्थानीय सरकार सञ्चालन ऐन गुलिस्यां ला ब्वं हे मरुनि। हजुर। व समस्यात नं दु। र जस्तै छिं स्वयादिसँ गुलि पालिकातय्सं म्वाःमि मखुगु कर कयाः संघीयताया विरोध यानाच्वंगु दु, सात प्रदेशत विरोध यानाच्वंगु दु। जस्तै ललितपुर महानगरपालिकां हे कवाडी कर धकाः छगू काल, जिं विरोध यायां यायां वय्कःपिन्सं भतिचा कम याःगु दु। कोठा भाडा सरे जुइवंपिन्त तकं कर कयाबिल छु। हजुर। व छंगु रियुज सामान जू कवाडी कर धकाः। कोठा भाडा सरे जुइवंपिं ला कवाडी मखु नि। आः जस्तै छेँ दनेगु ढलान का, छिं एक तला ढलानयात ठेकेदारं ला फर्मा हयेमानि। फर्मा हयाः मेथाय् यंकेबलय् तकं कर कयाबिल छु। ए, हजुर, व ला अन उत्पादन जू, अन उत्पत्ति जूगुलिं पो त व मखु ला निकासी कर कायेगु, मखु ला, अन उत्पादन उत्पत्ति जुयाः व डरबिसे वं फोहोर त पो त कवाडी कर कायेगु। उलि उलि जिं याकःचां छिं धयादिल नि, याकःचां विरोध याना छु जुइ धकाः, याकःचां विरोध याना हे चाहिँ ठीक पारे याना। हजुर। मखु ला। व चिज त अयो बदनाम चाहिँ याना थ्व 753 पालिका जुन घर घरमा सिंहदरबार धकाः हःगु दु, इमिसं नं विरोध भचा बदमासी यानाच्वंगु दु, इमिसं नं संघीयतायात विरोध यानाच्वंगु दु, मखु ला। संघीयताया मेन जिं धया थ्व थन खास माइग्रेसन कम जुइ धकाः। आः मनूतय्सं राजधानी सारे यात कि जिपिं अपान याःगु ला छेँ ला खालि जुइ धाइ नि, मखु। हजुर। थ्व राजधानी थ्व येँ यल ख्वप धयागु ला विदेशीत, जि ला पर्यटक, जिगु ला पसः ठमेलय् हे दु छु। जिं न्हिं प्यंगू न्यागू देशीपिं मनूत नापलाः न्यना चा, इपिं लिसे खँ ल्हाः न्यना चा, मखु ला। हजुर। झीगु थन येँ यल ख्वपय् झी मांबापिं, मखु ला, झी ला भचा बिजी हे जुया, न्हिं ला मवना, जि चाहिँ मवना नि, छि झाल मझाल मस्यू। हजुर। चाहिँ नि मत च्याका, मखु ला, सुकुन्दा ज्वना, इता तया, जाकि, धुपाँय्, मखु ला, दक्व तया, हँ, द्यः दी पुजा वनी नि सुथय्, मखु ला। हजुर। व विदेशीत ला थन वइबलय् इपिं छक्क का। जि ला थर्ड वर्ल्डय् वना, हँ, अन्तरिक्ष छगू ग्रहलय् वया ला धकाः सोच तः छु इमिसं। हजुर। आः द्यःथाय् वना, मखु ला, सुथय् नापलं, हँ, मनूतय्सं ताःक पुजा याःगु दु, व याःगु दु, गं थाःगु दु, हँ, व यानाच्वंगु दु, थुलिमछि द्यःगः, पहिला पिछे वना छगू द्यःगः, हानं सरर वंच्वन छथाय् धिमय् थानाः जात्रा जुइच्वंगु दु। मखु ला, थन ला थ्व येँ यल ख्वप जक चाःहिल धकाः धाःसा न्हिं थौंया नं प्यथाय् न्याथाय् जात्रा दइ छु। हजुर। खः कि मखु? व हे चिजत झीसं अन्तर्राष्ट्रिय मार्केटिङ याना, व हे चिजत ब्रान्डिङ याना, व हे चिजत प्रचार प्रसार याना पर्यटक हये फत धकाः धाःसा ला नेपालभरि त ला 10 लाख पर्यटकं गुलि सपोर्ट यानाच्वंगु दु। छेँ छेँ होमस्टे तइबिल। हँ? मखु ला? हजुर। थ्व हे कोठा भाडा बीबलय् चाहिँ नि छु महिनाया 5000 वइच्वंगु दुसा 6000 धाःसां न्हिं 200 खः नि चा, न्हिं 200 खः नि चा। मखु ला? झीसं पर्यटक बढाये फत, 5 डलर, 5 डलर धायेबलय् 700 जुइ धुंकल। हजुर। 200 रुपियाँ वंगु कोठा 5 डलर 700 नं अकुपाई जुइ छु। र हुलं हुल साली खः, झीसं व होमस्टे कन्सेप्ट हये फत, मखु ला, पर्यटकत दुकाये फत धकाः धाःसा होलिडे ला इमिसं का। हजुर। होलिडे टुर वने धइगु ला विदेशीतय् यक्व चलन दु। मखु ला, झी चाहिँ विदेश चाःहिउ मवना, छाय्धाःसा झीत थ्व स्वनिगलय् दक्व चिज दु छु। मनूतय्सं कुवाःगु भ्यागु दु धाइ मखु। थ्व स्वनिगलय् दक्व हे चिज दु छु थन, मखु ला, थन झीत माःगु इन्जिनियरिङ, मतलब खास धायेगु खःसा हरेक चिज पोख्त छु, झीपिं खास पिने वने म्वाः, दक्व चिज थन हे जक चाःहिउसां संसारय् दु दक्व हे चिज थन खने दु नि स्वये खं। तर इमिथाय् मरु छु, इपिं थन ट्राभल याः वइ छु। उकिं हे झीपिं सस्टेन जुइ फइतिनि छु। अय्जुयाः राजधानी पिहां वंसाथं थन छु जुइ? पोल्युसन कम जुइ, धुवाँधुलो कम जुइ। ताले पोल्युसन कम जुइसाथं ला पर्यटकत ला अथें एट्र्याक्ट जुइ छु। पोल्युसन मरु शहरय् वने धकाः धइगु जुइ छु। र थन थाय् लाक थ्व खोला मापदण्ड हःगुलिं छगू थन थाय् लाक थ्व खराब नियत नं दु। छाय्धाःसा विकसित धाइपिं देशत, देशया नां कयाः जिं ब्वःबी मयाना, अय्जुयाः नां चाहिँ काये मखु। विकसित धाइपिं देशतय्सं चरम प्राकृतिक साधन स्रोत दोहन यानाच्वंगु दु। खनिज दोहन यानाच्वंगु दु। हँ? चरम रूपमा इमिसं चाहिँ नि इन्डस्ट्री चले यानाच्वंगु दु। अले नेपाल थेंया देशत, मखु ला, भचा भचा झी थें फटाहा नेतातय्त भचा भचा देब बियाः छिमिथाय् चाहिँ नि सिमा माःकाति हिं, छाय्धाःसा अक्सिजन ला व सिमा झीथाय् जक लाइ मखु, झीसं जक चिना तये ज्यू मखु। मखु ला? हजुर। अले व चाहिँ फाइदा कायेत स्वयाच्वंगु दु र थ्व मापदण्डय् छगू छद्म चाहिँ नि इन्भेस्ट अथवा छद्म इन्ट्रेस्ट इन्भेस्ट चाहिँ थन थाय् लाक नं दु। हजुर, आः थौंकन्हय् जुयाच्वंगु खँ नं छगू ला, आः थौंकन्हय् जुजुलित हयेगु धयादी, अथे छिं नं फेसबुकय् धयादिल, राणा शासनयात नं हयेमाःगु धयादिल। अथे पुलांगुपट्टि व्यवस्थायात हयाः चाहिँ देश विकास जुइगु खः ला ले? राणा शासन चाहिँ जु, छु सन्दर्भय् धइगु धाःसा, राणा शासनबलय् येँ, थ्व येँ यल ख्वपछि नेपाल मण्डल स्वनिगलय् दुहां वयेत भिजा कायेमाः छु। हजुर। भिजा कायेगु जक मखु, व ग्वन्हु च्वनेगु धकाः अन च्वइ वःसिकं अप्वः जुल कि उइत मालाः हानं पितनेगु नं ज्या जू उबलय्। सिल ला, थन ओभरस्टे यात धकाः धाःसा पितनेगु नं ज्या जू। धाःबलय् उबलय्‌या सिस्टम चाहिँ बांलाः खनी, अय्सा राणा शासनय् हयेमाली कि छु खः थ्व नियन्त्रण यायेत धइगु जुल। आः जुजुया सवालय्, थौंकन्हय् यक्व मनूतय्सं सांस्कृतिक रूपं सां हयेमाल, थ्व सांस्कृतिक शहर, थ्व उपत्यका धइगु ला सांस्कृतिक शहर, राजालिसे खड्ग हिली, मखु ला, सम्यक महादान याइ, राजा ला रिलेटेड दु नि धाइ। आः थन थाय् लाक वय्कःपिन्त जिं छगू छु धया धाःसा, राजा सांस्कृतिक शहर चा, राजां नेवाः संस्कृति अपनय् यायेमाल नि सा, राजां म्ह पुजा यायेमाल का। राजां नेपाल संवत्‌या भिन्तुना न्वचु बीमाल का, मखु ला, शुभकामना सन्देश बीमाल का। नेपाल संवत् म्ह पुजा खुन्हु सुथय् चाहिँ नि भिन्तुना न्वचु बीमाल, बहनी म्ह पुजा यायेमाल का, मखु ला। झीगु चाहिँ नि गुंला पर्वबलय् स्वयम्भुइ वनेमाल का। अले झीसं बिचाः याये फइ का। उइत राजा चाहिँ मानय् याः, झीगु संस्कृति सम्पदा, झीगु अस्तित्व चाहिँ स्वीकार मयाः, व ला जुइ मखु। सांस्कृतिक हिसाबं नं, मखु ला। आः मेगु हिसाबं, राजनीतिक हिसाबं स्वयेगु खःसा ला, वं उइगु पुर्खां याःगु अन्याय अत्याचारया माफी फ्वनेमाल का, फ्वंगु दु ला ले? मरु, मरु। हजुर। राजा छाय् हो? अनं वया, राजा वया चेन्ज जुइ चाहिँ छु छु ले सा? ओके, मखु ला, का थ्व वातावरण इम्प्रुभमेन्ट यायेगु जिं थन काठमाडौं येँ यल ख्वपय् बसाइसराइ चाहिँ नि बांलाकेगु, अथवा थन च्वंपिं नेवाःतय् जुन अर्बन पोभर्टी जिं धया नि, अर्बन पोभर्टी, शहरी गरिबी लाःगु दु, व चिज त सुधार यायेगु छुं नं वःगु दु ला? मरु। धायेबलय् राजा माल धकाः जुइच्वंपिं नेवाःत नं न्हाचः नेताया च्यः धया नि, अथे राजाया च्यः जक जुइत स्वःगु खः छु। हजुर। च्यः जुइ मखु, नापं चाहिँ वनेगु का। नापं वनेत तयारपिं, ओके। मखु ला, प्यारेलली we can go. तर मखु छ च्यः जुइमाः धकाः व च्यः बुद्धि तयाः चाहिँ झीपिं वने मज्यू नि। हजुर। वया तयाः का। अथे आः थ्व छिं आः थ्व संघर्षया निंतिं खुसि मापदण्ड, सडक निर्माणया विरुद्धय्, आः उके चाहिँ गुलि थासय् वनाः छिं संघर्ष समिति गठन यानादिल। थ्व चाहिँ गन गन वनाः यानादिया ले? यक्व थासय् जू दु, सडकया ला यक्व हे थासय् जू दु, मखु ला। आः खोला मापदण्डया नकतिनि आः जुइ सुरु जुइच्वंगु दु। थाय् थाय् सःतू थाय् वनेगु र वय्कःपिन्सं नं स्वतःस्फूर्त नं यानाच्वंगु दु। न्हिं न्हिं बढे जुइच्वंगु दु, बढे जुइच्वंगु दु। र अय्जूगुलिं जि चाहिँ एकदमै आशावादी दु, थुके चाहिँ नि थ्व आन्दोलन सफल जुइ। थ्व आः मनूतय्सं नं खँ बल्ल थुया वइच्वन छु। थुया वइच्वन, अले जिं न्हाचः च्यः च्यः धया नि। हजुर। च्यः मजुसे थःत नेवाः जुये वःपिं नं यक्व दत नि। हजुर। म्हिगः म्हिगः व शनिबारया, म्हिगः शनिबारया र्‍याली नं, मखु ला, जिं च्यः धयातःपिं नं च्यः मखु धकाः प्रमाणित याः वल छु। हजुर। आः धायेबलय् च्यःतय्सं नं, मखु ला, च्यःतय्त नं छगू अवसर का। असार 12 च्यःतय्त छगू अवसर का। सु सु च्यःत अन फिबखिय माइतीघर मण्डलय् वल नि, इपिं थःपिं च्यः मखु अथवा जिपिं मोलय् वये धुन अथवा जि चाहिँ नि चेन्ज जुल नि, जिगु बुद्धि चेन्ज जुल, जिगु मति खुले जुल, जिगु बुद्धि खुले जुल, मिखा खुले जुल, मिखा चाल। थ्व प्रमाण दि, सु सु मवः इपिं च्यः याये का बहिनी। हजुर, अथे छिं आः थ्व असार 12 गते माइतीघर मण्डलय् वना, हजुर, फिबखियलय् वना, अन आन्दोलन थें याःगु जुल। अले थ्व हे नाप नापं मेमेगु खँय् नं थ्व भाषिक पुचःतय्सं चाहिँ ग्वाहालि यानाच्वंगु दु कि मरु ले? अथे दु खनी छु, झी नेवाःत स्यंगुलिं यक्व गैर नेवाःतय्त जक दोष बी मज्यू धया नि। खलः पुचः, गुलि खलः पुचः ला चुनावबलय् दां फ्वंत जक दय्कत खलः पुचः नं दु खनी नि। मखु ला, थ्व it might looks like bitter, but it's true ला। बिटर ट्रुथ धाइ नि, मखु ला, इङ्ग्लिस भाषां व तितो सत्य धाइ नि, मखु ला, खाइ स्वंपट्टि सच्चाइ ला। गुलि अय् अवस्था दु, सीक सीक नं, मखु ला, खलः पुचः धइगु व जुइच्वंगु दु, मखु व चेन्ज चाहिँ जुइमाः नि। अले गुलिस्यां चेतना हे मरु दु। गुलिस्यां जिं यानाच्वनागु जक राइट धाइ छु, जिं यानाच्वनागु जक राइट मखु, मेपिनिगु नं एप्रिसिएट यायेमाः छु। जस्तै जिं गुगुं किसिमया आन्दोलन अभियान छगू चले यानाच्वना नि, मखु ला। छिं याःगु नं ठीक खः नि सा, थौं सःतादिल नि छिं, मखु ला, सीका जि राजाराम धाःम्ह छम्हय्सिगु चाहिँ जिगु टेलिभिजनय् इन्टरभ्यू तयेमाः, he deserve for it धकाः। जुन छिं सोच तयादिल नि, व सोच नं बांलाःगु खः नि सा। ज्या मेमेस्यां याःगु ज्या नं सही खः, सही त सही धाये फयेमाल, मखु ला, गलत त गलत धाये फयेमाल। जिं नं, जिं यानागु जक सही, मेपिन्सं याःगु गलत मखु, गलत धाये मज्यू छु, व नं सही जुइच्वनी। थथे रोल दइ। अय्जा फतन फतले बी गुड, do good, मखु ला। थः बांलाना, बांलाःगु च्यूताः तयाः न्ह्यःने वनेमाल, अले बांलाइ वयात। हजुर, अथे थ्व सुमन साय्मि, अले राजाराम तण्डुकार नाप श्याम कृष्ण प्रजापतिपिन्सं नं न्ह्याकाच्वंगु थ्व अभियानयात आः इमिसं हे याइ धकाः त्वःताच्वन, सुम्क च्वनाच्वंगु अवस्था दु कि मरु ले मेपिं? मनूत जोडे जुइच्वंगु दु, मनूत जोडे जुइगु हे क्रम दु, घटे जुइच्वंगु मरु, मखु ला। न्हिं न्हिं मनूत जोडे जुइच्वंगु दु, मखु ला। व हिसाबं चाहिँ नि बां हे लानाच्वंगु दु, व त्वःतू धकाः अपाय्सकं नेगेटिभिटी मरु। जोडे जुइच्वंगु दु, वय्कः मनूतय्सं साथ सहयोग बियाच्वंगु दु, थप हे जुइच्वंगु दु। जि अय् जुयाः ला आशा नि, न्हाचः छिं व आँट ऊर्जा धाल नि, व हे खः छु, व आँट ऊर्जा गुबलें गुबलें ला त्वःता बीमाल धइगु जुइ छु, मखु ला। जस्तै छाय् छु जुइ धाःसा, जि नं छम्ह सामाजिक व्यक्ति खः नि सा। जिगु नं परिवार दु, कलाः दु, मचात दु, मखु ला। धायेबलय् इमिगु नं एक्सपेक्टेसन दइ नि सा गुलि चिज, मखु ला। व दक्व जिं सेक्रिफाइस नं यानाच्वनेमाःगु अवस्था दु नि, मखु ला। जुइबलय् अले दक्व गुबलें गुबलें जितः गुलि ज्यू यार, I'm tired, okay, let's do something other, मला, let's do for me, my family जक धइगु नं सोच वइ। तर व न्हूपिं मनूतय्सं, ए मखु, राजारामजी, we need you धाःगुलिं हानं कन्टिन्युटी नं जुयाच्वंगु दु। व आँट हानं, व इच्छा शक्ति अन हानं बढे जुइ, व जुयाच्वंगु दु। छिगु आँट इच्छा शक्ति थथे बढे जुइकेमा। अथे धाःसा छिगु छगू व्यक्तिगत खँ नं न्यने। छि छम्ह कलाकार नं जुयादी। कलाकार जुइबलय् थ्व मतिनाया म्ये, अय्लाःया म्ये स्वयाः नं जनता जागरुक जुइ, म्युजिक भिडियो म्हितूसा चाहिँ गथे जुइ ले? दु, व नं दु, उखुन्हु छगू यानागु दु थ्व दँ नेपाः मि दँ धाइपति। झी डाक्टर महेशमान श्रेष्ठं च्वयादीगुपति म्ये बांलाः व अभियानया नं यानागु दु। अले थ्व चाहिँ गय् धकाः धाःसा, रिफ्रेसमेन्ट दु नि, रिक्रिएसन, मखला, न्ह्याइपुकेगु छु। आः थः आन्दोलन अभियान जक धकाः वने जन कि ला जिपुं हे जुइक हानं। मखला, धायेबलय् थःत छगू रिफ्रेसमेन्ट नं का। व गय् धकाः धाःसा छगू हे चिज, छगू हे लाइनय् जक लगे जुइपिं, उपुं हे जुइपुं छु। थः वे मजुइमा धकाः नं व फिल र हानं दु नि, मखु। र थ्व गीत संगीत थ्व म्ये धइगु, वं भाषा नं संरक्षण यानाच्वनी। व म्येया खँग्वःत, व म्येलय् क्यंगु व चाहिँ नि सिनत, उकिं झीगु, मला, झीगु सम्पदा व झी generation to generation digital archive हे, व नं छगू सम्पदा, डिजिटल सम्पदा, मखला, डिजिटल हेरिटेज जुयाच्वंच्वनी छु। अले उकिया वसःत, मखला, जस्तै जिं 75 झ्याःया दरबार धाःगु छगू म्ये क्लिपय् भूपतीन्द्र मल्ल, रणजित मल्लया बौया रोलय् म्हिता। मखला, आः उकिं 75 झ्यालय् तक च्वनाः स्वये खन। व चिज, व अवसरत हानं दु नि सा। अले व नं, व भिडियो जक मखु कि, व भिडियो चाहिँ देश विदेश थ्यनी नि सा। आः झीसं 75 झ्याल देश विदेशय् यंकाः क्यने फइ मखु नि। धाःले उके स्वइ नि सा। उके संरक्षण नं जुयाच्वंगु दु। र छिं धाःथें आः भचा क्रान्ति व छिगु जुन सल्लाह सुझाव दु, व जिं नं मनन यानागु दु, जिं नं मनन यानागु दु। अले डाइरेक्टर साहबपिन्त जिं छु धयागु दु धाःसा, थ्व भतिभिति वनेगुलिइ द तयादी मते नि धकाः धयागु दु नि। व चाहिँ छाय् धकाः धाःसा जि थःम्हं हे नं द यक्वस्यां भेजिटेरियन खः ला धकाः नं न्यनी, छिं याद याः ला मयाः ला। मतलब, जि भेजिटेरियन मखु, शाकाहारी मखु, जिं ला नया। तर जिं व फेसबुकय् ला नयेगु, अय्लाः त्वनेगु, व फोटो भिडियो त मतया का। अय्लाः चाहिँ जिं व म्ह पुजाबलय्, जिगु जन्मतिबलय्, मखला, अले पुजापाजाबलय् जक त्वना, मेबलय् मत्वना। अय्लाः त्वने त सार्वजनिक ओकेजन धकाः ब्याहा वर्तमानय् त्वनेगु त्वने। पुजापाठ छाय् धाःसा झी नेवाःत छगू तान्त्रिक पुजा नं खः, मखला, व भैरव शक्तिया छगू व नं धाइ। आः झी हानं अय्लाः धइगु ला झीसं झीगु लिगल ड्रिङ्किङ एज धइगु ला, द छम्ह जिगु पासाया म्ह्याय् अमेरिकां व इपिं व बु हे अमेरिका छु, झी नेपाल भाषा नं ल्हाये मसः, खँय् खस पर्वतीय भाषा नं ल्हाये मसः मचा। अले वं द, "Uncle, what is the legal drinking age in Nepal?" धाःगु, 20 वर्ष थ्यंगु नि जो। अले जिं 6 मन्थ धाइबलय् व सरप्राइज जुल। 6 मन्थ धाल। झीपिं ला 6 महिना निसें अय्लाः त्वनापिं नि सा। झीत व जा नकेगु धकाः, मखला, मचा जंगु धाइ, जा नकेगु धाइ, मखला, उबलय् ला खेँ सगं बीबलय् खेँ नं छकः एक मुठी थिकाबी, न्या नं छकः मुठी थिकाबी, अय्लाः नं एक पति जाँका एक मुठी थिकी। That mean, व ला त्वने नि मखला, झी ला, झीपिं नेवाः धइगु ला 6 महिना निसें अय्लाः त्वने। धायेवं व अय्लाः भ्वय् जक धकाः झीपिं हानं मस्त जुइ मज्यू धकाः जिं व चिज त उलि प्रोत्साहन मयाना, मयाना मखला। तर मेगु रमाइलो चिज हे व अभिनय व जुइबलय् छु दु धाःसा जिन्दगीया रस मध्ये छगू रस चाहिँ मखला, व च्याप्टर नं खः। र झीसं थुलि बल्लाः झीपिं, नेपालय् अब 5% धाइ लास्ट चाहिँ नि जनगणना। तर 5% जूसां झीगु म्ये स्वयादिसँ, 21 न्हू म्ये वइच्वंगु दु, 21 विमोचन जुइच्वंगु दु। मखला, आः झीगु नां हे जाःगु खँ ल्हायेगु खःसा व चाहिँ नि निशा देसार स्वयादिसँ, उतिकं पुलांपिं ला दया दु नि। पन्ना काजी, वय्कःपिं ला दया दु। तर वय्कःपिं जेनेरेसन लिपा नं न्हू जेनेरेसन, झीगु जेनेरेसन, मखला। थ्व व उबलय् छपु म्ये पुरा हालाः रेकर्डिङ यायेगु व आः टुक्रा टुक्रा स्वयेगु। जुन डिजिटल, मखला, रेकर्डिङ वये धुंकाः नं झीगु म्ये त कम जू मरु, हालीपिं नं कम जू मरु, चाहे निशा देसार धइदिसँ, रोज महाजन धइदिसँ, कुमार सागर धइदिसँ, मखला। आः रिसेन्टली छम्ह मचा वःगु दु, अझ नेपाल आइडल व सिजन 6 धाःगुलिं राज सायमि धाःम्ह, जिं म्हिगः भोट नं याना नि वय्कःयात। छिकपिन्सं नं यानादिसँ, थ्व स्वयाच्वंपिन्सं वय्कःयात भोट यानादिसँ। सिक्क बांलाः। व मिखां अय्लाः, हागु फसं ब्वयेगु छंगु सँ धाःगुपट्टि म्ये हाःगु गय् बांलाः चाल धाःसा द न्यनेसाथ किं थ्व सु खः धकाः। व म्ये न्यनाः जिं सु खः धकाः सर्च यानाबलय् तिनि व नेपाल आइडलया छम्ह कन्टेस्टेन्ट धकाः सिल छु, पार्टिसिपेन्ट धकाः सिल छु, जिं प्रतियोगी धकाः मखला। जिं भोट तक नं याना मखला। धाःले झीगु ला यक्व वइच्वंगु दु नि। थुकिं झीगु भाषा नं संरक्षण जुइ छु। भाषिक, भाषा संरक्षण नं जुइ। अय्जुयाः थ्व म्ये उखे, थ्व प्याखं, नेवाः प्याखं, नेवाः सःखिपा, उयो धइगु बांलाः। अले अभिनयया चिज आः गुबलें गुबलें व गय् धाःसा डाइरेक्टरसं the माइचं याः नि। मुख्य भूमिका निभाय् याःपिंसिके अप्वः द दां बियाच्वंगु दु नि वय्कःपिन्सं। आः गुलि धकाः चाहिँ धाये मखु, तर अप्वः का। मुख्य भूमिका याःम्हय्सित 1000 ब्यूसा द 2000 बियाच्वंगु दु का धइ। मतलब ट्रान्सपोर्टेसन धकाः मखला, चाहिँ नि छगू व वय्कःपिन्त सिकं अप्वः बियाच्वंगु दु, माया यानाच्वंगु दु। आः अभिनय धकाः वने धुंकाः हानं बाउन्ड्री यक्व तल कि न, व जुइ धकाः जिं गुबलें गुबलें चाहिँ धयातयागु दु। तर अयो लिसे तये मते छिं धाःथें, मखु ला, अयो क्रान्ति व धयातयागु दु। जस्तै विश्वास बज्राचार्य धाइम्ह छम्ह डाइरेक्टर दु छु। वय्कलं चाहिँ राजाराम दाइ धकाः अयो सिनय् जक सःति च्वं, लाइक वयो भूपतिन्द्र मल्ल, मखु ला, होलीवुडय् नं वय्कलं चाहिँ नि छगू नेसनल फिगर थें व क्यना, होलीवुडय् नं व यानातयागु दु। अयो सोच चाहिँ छिं धयादीगु सल्लाह चाहिँ एकदम ठीक खः। जिं चाहिँ व सिकं थुके यायेबलय् बेटर चाहिँ जुइ हस्। अथे याः छितः यःम्ह म्ये हालामि चाहिँ सु खः थें ले? द ला रोजमान भाइ हे खः ला। छाय् धकाः धाःसा रोजमान भाइ व जिगु सम्बन्ध, जिमिगु सम्बन्ध धइगु गय् दु धाःसा, जिपिं आन्दोलनय् वनाः चोकय् स्वम्प्यम्ह मनूया न्ह्यःने भाषण यायेबलय् वं गिटार ज्वनाः म्ये हालाबीगु छु। भाषण यायेबलय् नं गिटार? व गिटार ज्वनाः वइ छु, व चाहिँ म्ये हालीगु। म्ये हालाः वइ छु, खोकनाय् यो आन्दोलनय् अन गिटार ज्वनाः सिक्क मेहनत याःम्ह भाइ खः छु व, रोजमान मखु ला। आः चाहिँ भचा बिजी जूनि थुके आन्दोलन अभियानय् लुभ्या मला। म्युजिकय् जुल, ठिकै जू, हानं वय्कःयात थुके जोडे याःगु सिकं उखें हे योगदान बांलाः मखु ला। दक्वं छगू हे जिं न्हाचः धया नि, थःम्हं याःगु जक सही मखु। वं जुन म्ये हालाच्वंगु दु नि, व नं छगू देन खः छु। मखु ला, वय्कःया ब्याक टु ब्याक अय्लाः लु वया, मखं त्वाःया ग्वाः, व स्वयादिसँ दक्व हे म्ये गय् बांलाक हाःगु दु नि। व धइगु ला झीगु सम्पत्ति बढे जूगु खः नि, दक्व नेवाःतय्गु, मखु ला, नेपालीतय्गु सम्पत्ति बढे यायेगु ज्या याःगु दु नि। वय्कलं व किसिमं कन्ट्रिब्युट यानाच्वंगु दु। अले the best singer ला रोजमान भाइ हे खः। हजुर। कुमार सागर नं बांलाः, व इमि छगू हे ब्यान्ड खः, मखु ला। बेला बेला मखु, वय्कःपिन्सं बेला बेला the phone नं याः। दाइ, जिमिगु साथ सहयोग चाहिँ दु नि, our band is with you धकाः धाः। ओके, thank you, मखु ला, व चाहिँ जुयाच्वं। निशाजी नं बांलाः, मखु ला, मिसा म्ये हालापिं वय्कलं जुनि दक्व म्ये हालापिं बांलाः धया, कन्ट्रिब्युसन दक्वसिनं दु, मखु ला। दक्वं हे बांलाः, दक्वस्यां हे योगदान हे बियाच्वंगु खः। अथे बाया वनेगु ई नं जुइधुंकल। आः दकलय् लिपा झी स्वकुमि भाजु मय्जुपिन्त छुं धयादी ला कि? झीसं भतिचा थःगु चेतना लेभल इम्प्रुभ यायेमाःगु दु। अन झीसं यानाच्वंगु नखःचखः हनेगु जात्रा पर्व व थःगु थासय् दु, ठीक हे जू। तर व धायेवं मस्तय् एजुकेसन, शिक्षा लगानी चाहिँ कम याये मजिल। बरु जात्रा पर्व भतिचा कम यानादिसँ, मखु ला, भ्वय् भचा कम यानादिसँ, कम खर्च याःसां ज्यू। वं छु धाइ मखु, जिं छु याये धइगु सोचे यानादिसँ। समाजं छु धाइ मखु, जिं छु याये धकाः सोचे यानादिसँ। मस्तय् शिक्षाया लागि मस्तय्त आखः ब्वंकेगुलिइ कन्जुस्याइँ याये मजिल। उके झीसं खुले जुयाः याये माल र मस्तय्त एक्सपोज नं याये माल धाःसा झीपिं नेताया च्यः, मखु ला, राजनीतिक दलतय् च्यः जक मखु हिं धकाः धाये माल। नेतां सःतसाथं धिमय् थाहां वनेगु मखु। सुनं राजनीतिक दलया, जि थःम्हं हे राजाराम तण्डुकारं हे दल खोले यायेत अथवा राजाराम तण्डुकारया दलं अथवा उम्मेदवार जूसा अन धिमय् थाहां वनेगु मखु छु। धिमय् बजय् याः वने मखु छु। उकिं झीगु गुलि धाःसा अयो ग्लोरियस हिस्ट्री दु, मखु ला, व धार्मिक सांस्कृतिक महत्व दु चिजत झीपिं च्यः धकाः प्रमाणित जुल, झीपिं च्यः मखु धकाः प्रमाणित यानादिसँ, उलि हे धयाः तं चाये मते दी धकाः इनाप यानाच्वना का, तं चाये मते धकाः इनाप यानाच्वना का। हजुर, झी ज्याझ्वलय् झायादिल, ई बियादिल, छितः यक्व यक्व सुभाय् दु। हस्, हस्, छितः नं आः थ्व हलिमय् थ्व च्वंगु सः धकाः जुन भादगाउँ टेलिभिजन, मखु ला, परिवार, छि सबिनाजी लगायत थ्व इन्टायर रेकर्डिङ टिम, क्यामेरा पर्सन, छि एडिटर दक्वसित नं यक्व यक्व सुभाय्। हस्। हजुर, स्वकुमि भाजु मय्जुपिं, छिकपिन्सं थौं स्वयादिल, सडक मापदण्ड, खुसि मापदण्ड विरुद्ध लँय् वयाः थःगु सः थ्वय्काच्वनादीम्ह अभियन्ता राजाराम तण्डुकारजुयागु सः। वय्कः कथं असार 12 गते फिबोक्यबय् माइतीघर मण्डलय् वनाः आन्दोलन याःगु खँ जूगु दु। हाकनं मेगु वालय् मेम्ह हनेबहःम्ह व्यक्तियागु सः ज्वनाः छिकपिनिगु न्ह्यःने वयेगु हे जुइ। मेगु वाः तकया निंतिं जितः नं बाया वनेगु उजं बियादिसँ। थौंयात बाय्, सुभाय्।